ए सुखिया। का ए? कहाँ जात हस वो? छेरी चराय ल जात हँव, तैं कहाँ जात हस? मैं गरवा चराय ल जात हँव, तैं मोबाइल ले डारे दई? हाँ, मोर लइका जब रोवय तहन धान ला बेच के लइ हँव। गुरुजी मन काबर लेवत हे मोबाइल ला, तैं जानथस? अई, तैं नी जाने दई? मैं नी जानव दई। कोरोना के कारण स्कूल बंद होइस हे, तेकर मोबाइल ला देख देख के पढ़ही कहिके लेवत हे दई। मैं नी जानत रहेंव दई, अभी का तो टीवी कथे, स्मार्ट टीवी का ए, तैं जानथस दई? मैं नी जानव दई, ओदे मैडम आथे, उही ला पूछबो। हाँ। नमस्ते मैडम। नमस्ते। स्मार्ट टीवी का ए मैडम? जेला गुरुजी मन पढ़त हे, ओला स्मार्ट टीवी के माध्यम से पढ़बो हमन। ओमे देश विदेश के जानकारी मिलथे, कई ऐसे चीज है जो हम लोग नहीं बता पाते, वो स्मार्ट टीवी के माध्यम से पता चलथे। तब तो बने हरे दई। हव दई, काबर आए रहे मैडम? स्मार्ट टीवी लेबो कहिके चर्चा करे बर आए रहेंव। ले त जाव तुमन, कोतवाल ला बताय देहो, हाँका पार दिही। हव। ए कोतवाल। काय? जा तो हाँका पार बे। काय के? मैडम स्कूल में स्मार्ट टीवी लेबो कहिके चर्चा करे बर हाँका पार किहिस हे। हव। सुनो सुनो गांव वालो, स्कूल में स्मार्ट टीवी ले बर चर्चा करे ला आहो। बने सन के सकलाहो गा, गुरुजी मन के बार बुता रथे। ओ देखो, जात हँव गा बराल पर। सुनो सुनो गांव वालो, स्कूल में स्मार्ट टीवी ले बर चर्चा करे ला आ जाहो। बने सन के सकलाहो गा। काबर हाँका पारत हस कोतवाल? मैडम ह स्मार्ट टीवी ले बर चर्चा करे बर हाँका पारे ल किहिस हे, तेकर हाँका पार। चल दई, गुरुजी देखत हे। हाँ दई। नमस्ते मैडम। नमस्ते। काय बर बुलाएस मैडम? स्मार्ट टीवी लेबो कहिके चर्चा करे बर बलाए रहेंव। का स्मार्ट टीवी मैडम? जेला गुरुजी मन पढ़त हे, ओला स्मार्ट टीवी के माध्यम से पढ़बो हमन। ओमे देश विदेश के जानकारी मिलथे। कई ऐसे चीज है जो हम लोग नहीं बता पाते, वो स्मार्ट टीवी के माध्यम से पता चलथे। स्मार्ट टीवी ला कइसे चलत हे मैडम? ओला इंटरनेट से भी चलत हे और मोबाइल से कनेक्ट करके भी चलत हे। हमर गांव तो इंटरनेट नहीं चले मैडम। ओला हमन मोबाइल से कनेक्ट करके चला सकथन। तब तो बने दई। हाँ दई। तो कतिक कतिक देबो मैडम? ले त तुमन तुंहर तरफ से देहो। मोर तरफ से 500। मोर तरफ से 600। मोर तरफ से 300। मोर तरफ से 200। तो पंचायत वाला मन देन कि नहीं दे मैडम? हाँ, पंचायत वाला मन 3000 देन हे, अउ तुमन ह 3000 देहो, 6000 होइस हे, 4000 मैं करहूँ, तहाने 10,000 के आ जाही। Good morning madam. Good morning. बैठो बच्चों। आधे बच्चे कहाँ गए? छेरी चराने मैडम। तो चलो बच्चों, आज हम स्मार्ट टीवी में पढ़ाई करेंगे और जानवरों के बारे में सीखेंगे। Yes madam. तो देखो बच्चों। ओई देख तो भालू रे। हव रे। अउ ओई दे बघवा। हव रे। अउ ओई दे चितवा सरिक दिखथे, करिया करिया। हव रे। अउ बड़े बड़े जानवर, बघवा चितवा हवे। हव रे। आज तो बड़ मजा आइस रे, काली घला काबर फेर बड़ मजा आइस। तो चलो बच्चों, छुट्टी। मजा आया कि नहीं आया बच्चों? आज बहुत मजा आया मैडम। तो चलो बच्चों, छुट्टी, जा। चल तो रे ढान जाबो। आज काबर स्कूल नहीं आए रे? हमन हमर दाई मन छेरी चराय ल भेजे रहिन, तहान जा रहेन रे। आज स्मार्ट टीवी में देखेन त आज बड़ मजा आइस रे। काय काय दिखलाइस रे? उहाँ बड़े बड़े बघवा मन ला दिखलाय रे। ले त रे, हमू मन हमर दाई मन ले पूछ के आबो। आओ। दाई वो। काय? मैं स्कूल जात हँव। मत जा, तोर ददा ह मानपुर गइस हे, छेरी चराय ल कोन जाही? नहीं वो, मैं जात हँव। मत जा, छेरी चराय ल जाबे। नहीं वो, मैं स्कूल जात हँव। ओ दिन ले लइका ह स्कूल नहीं जाँव कहत रिहिस, आज काय होइस ते स्कूल जाहूँ जाहूँ कथे। आज तो मोही ला गरवा चराय ल जाय ल पड़ही। लइका ह छेरी डहन जात रिहिस ते घर में बने काम ह निपटत रिहिस। Good morning madam. Good morning. बैठो बच्चों। अरे, आज तो सारे बच्चे आए हैं। गुड बच्चों। Welcome madam. तो आज क्या सीखेंगे बच्चों? Cartoon madam. Picture madam. Picture madam. शेर वाला पिक्चर। तो चलो बच्चों, आज हम जानवरों के बारे में सीखेंगे और उसके हिंदी और अंग्रेजी में नाम भी सीखेंगे। Yes madam. तो देखो बच्चों। ओई देख तो रे, काली के सरिक तो फेर रात देखथों। ओई देख तो रे बघवा रे। नहीं बच्चों, वो शेर है, उसे अंग्रेजी में लायन कहते हैं। मैडम, वो बड़े जते पूँछ हे ते काय मैडम? वो जिराफ है बच्चों, उसे हिंदी और अंग्रेजी में जिराफ कहते हैं। जिराफ तो मैं एको दिन नहीं देख रही हूँ, छेरी चराय जाँव तो घूम रहा देखो रे। हाँ रे, बड़े जन खावे रे। तो चलो बच्चों, छुट्टी। तो चलो बच्चों, बताओ जानवरों के बारे में नाम। लायन। जिराफ। मंकी। अजगर। टाइगर। जो बच्चे स्कूल नहीं आते थे, वो आज स्कूल आने लगे हैं और स्मार्ट टीवी के माध्यम से स्कूल आने लगे हैं। जो बच्चे 50 में से 10-20 बच्चे आते थे, वो बच्चे आज 50 में से 50 बच्चे आ रहे हैं और स्मार्ट टीवी में बहुत मज़े से पढ़ रहे हैं। भारत माता की जय। भारत माता की जय।